अब नरसी जी ने नेचो है। नरसी जी महाराज मन में विचार करियो, अब आपणो कार्य वेगो के, आ रे काम निपट गया आपां, अब वापिस जूनागढ़ चालां। इत्ता रे मांयने तो एक घटना और घटगी। नेतुली खेतुली नणदल पाणी भरे। बे पाणी भरण गी नेतुली र खेतुली। गांव री सबाऊं है जिको बातोकड़ी ए लुगायां, अर पंचायती करण आळी ए लुगायां। अड़ली बात उड़ने पहुंचावण आळी, उड़ली बात अड़ने पुगावण आळी। ए समझ लो, डाकियो वे नी, वो संदेश पुगावे ज्यूं ए डाकणियां ही। भाई फौजी री पत्नी ने फौजण केवे, हाँ? और मास्टर री पत्नी ने बेन जी केवे, पर डाकिया री पत्नी ने डाकणी ही तो केवे। तो ए नेतुली खेतुली पाणी भरणे गी और बाई ने सुणाई चुगलियां करे, ए चुगलियां करे अब दोनों जणियां। के काई मायरो बरियो के कालेड़ी छोरी जायोड़ी बिने डेढ़ हाथ कपड़ो ही कोन दियो के। ऐसो काई नरसी मैं तो मायरो कियो, क्योंकि मायरा री चर्चा चारों ओर होगी के 56 करोड़ रो मायरो भगवान बर दियो के, और इतना सारा थान रे, बर्तन रे, कनाता रे, बहुत सारा आभूषण रे, तरे तरे रा भेष रे भगवान लाया, चर्चा होण लागी चारों मेर। पर ए नेतुली खेतुलियां निंदा करे के केणो मायरो बरियो यो के काले री जायोड़ी ने नहीं दियो कापड़ो, कपड़ो ही कोन दियो के काले री जायोड़ी छोरी ने के। अपणे वा फलाणा फलाणा दोईती जलमी है के काले, और बिने जको डेढ़ हाथ कपड़ो ही कोन दियो के केणो मायरो बरियो। लो, इत्तो सारो भगवान दे दियो, हवा हवा लाख रुपया दे दिया घर दीठ, अन मोहरां दे दी, सोना री थळियां दे दी, भळे बे नेतुलियां खेतुलियां कहे के काई दियो के काई कोन करियो। ओ जगत है, समझ लो, ई जगत रे वाते इत्तो नी भागणो के मैं तो यूं कर दिखाई देवां। ओ जगत है ना, घांटी बाड़न दे दे तो के हाँ, अठूं डोडी बड़ी है के एक आंगळ नीचूं बड़ती जण सही रहती। अरे थारा बोला घांटी दे दी हम दिन भळे हाल काई करे रे? के नहीं के हाल सही कोन बड़ी के। आ जगत रा लोग है बुझियो। नेतुलियां खेतुलियां बातां करणी हरू करी, वां पर पाणी भरणे गी जको मुंडे निंदिया हरू कर दी रे, चुगलियां हरू कर दी रे, केणो मायरो बरियो, ना तो मायरो है चोखो कोनी बरियो, और काले री छोरी जलम्योड़ी बिने की कोन दियो के। पाड़ोसणियां निंदा करी। अब आ नैनी बाई ने हुणावे जणा नैनी बाई पाछी दौड़न जाए। पड़ोसण की दोईतड़ी ने भूल तो गया और सारा गांव में कपड़ा दिया। आणंदी की नाणंदी ने भाणी बाई नाम, बेन नहीं दीनो एक कापड़ो ठाम। पेमली पाड़ोसण तो लड़ती आवे, जाणे काळो नाग झिड़क करे जाटो बावे। आ पेमली पड़ोसण ने ठा पड़ी के हाँ, अब देखूं के अबार बिघन करण आळी पेमली पड़ोसण आ नाटक करती हुई जोरूं जोरूं बोलती आवे, केणो मायरो बरियो है। अड़ने बेने भेळा करे ने गांव रे बारे काढे लुगायां ने, ने के देख लो, देख लो, केणो मायरो बरियो। बिघनागारी पेमली पाड़ोसण है, जैसे काळो नाग झपटन खजिया ज्यूं बबाड़ा करे ज्यूं बबाड़ा करती आवे आ। पाट तो पीताम्बर नरसी सारा ने ओढ़ाया के पाट पीताम्बर नरसी हगळा ने ओढ़ाया के। भाणजी री दोईतड़ी तो कापड़ो नहीं लाया। भाणजी री दोईतड़ी वा तो कापड़ो कोन लाया के, बा एक लारे रेगी के। सुणज्यो लुगायां थे सगळी जणी, बोले हगळी लुगायां आओ। हाको करे नी कोई, कोई ने हुणावणो वे नी, जणा बबाड़ो करी जोर ऊं, आओ री, आओ री। गांव लुगायां बाहर निकलना है। काई यो ये पेमली, के पेमली कहे के थाने हाल ठा कोनी, के काई ठा, के देख लो हाल है कि तो कपड़ो कोन लाया के, हगळी जणियां हुणो आवो री। दूजोड़ा ने हुणावे ने 5-10 लुगायां अजिया जणा बिने चाव चढ़े के हाँ, हलो परी आपां भेळी वे ने जिको नरसी कने हालां। कापड़ा के सारू छोरी रोई घणी, बा छोरी घणी रोवे के बा पालणा में रोई बापड़ी, बा तो दुख रे कारणों, अन ए केवे के कपड़ो कोन दियो जणा छोरी रोई के। अरे बा तो हाल जलमी है, पीड़ा रे कारणों रोई है। ए वां पर अर्थ लगाई दियो के वो कपड़ो कोन दियो जणा बा छोरी वाय वाय करिया के। कई बातां बणावे दुनिया रा लोग अन दुनिया री लुगायां अन पेमली पाड़ोसणियां ने भेळी होई। पाड़ोसण ऐसी के मोडियो मोई बताए, बा पेमली के अब मोडियो बताओ मने की जगह बो। के तो देसी कापड़ो, नहीं तो ताला लेवांला छिनाय। के तो कपड़ा दे दे इने, छोरी ने, नैनी कने, न के जो बीं ताला है नी बे छीन लेवां, जाय कठीने के। नरसी मोय बताय दे। अब हगळो भार नरसी जी माथे है, के है कांई। पूरो भर दियो मायरो और छोरियां झलमगी भळे, बेणवां ती भळलो के, ओ कांई रीत है देखो जगत री आ मायरा री। गांवां में दिया करे, गांव रे में है जिको मायरो लावे जणा घर दीठ के 5 रुपया रे 2 रुपया ना गिलास, ना गिलास नुकतियों भरियोड़ी, ना गिलास चक्कियों भरियोड़ी। आ रीत चलती आई है, देख लो कैसी रीत है अद्भुत भगवान री बणायोड़ी आ पुराणी। खाली है जिको गिलास कोन दां र, मैं की की है जिको चूरमो डालां र। के नरसी जी बताओ वे की जगह है? तब कियो, कोस बराबर जाणन देऊं तो बाबल की जाई। मैं एक कोस ही नरसी जी ने बाहर कोन जाऊं दूंगा, बाहर लार जाय ने पकड़ ले के नरसी जी ने। अब बेटी दौड़ी दौड़ी गई नानी भाई, पुत्री तो दौड़ पिता कने गई, एक तो बाबा जी बिना कपड़ा रे। बेटी दौड़न गई नैनी बाई, कियो पिताजी, पिताजी, एक छोरी कपड़ा बिना रेगी के। मायरो भरिया ने हुई दो ही तो घड़ी, पाछा जाता अब काई पटक की पड़ी। मायरो भरिया ने हाल तो दो घड़ी विया है, अबे भळे काई मांग रिया हो। पाड़ोसण की भाणजी के दोइतड़ी हुई, पाड़ोसी री भाणजी री दोइतड़ी हुई। और की जगह लंबा चौड़ा। आंख्यां देख कर आई बिना कपड़ा री, मैं आंख्यां देख न आई, बा बिना कपड़ा रेगी के। लियो ना म्हारा बाबा जी, थे तो ओ जस आज, कापड़ा बिना तो म्हाने जाती दीसे लाज। ये कपड़ा, एक इता कपड़ा बिना लाज जाती दिखे। अब नरसी जी महाराज कने की नहीं है, खाली ओढ़ना वाला है जिको पीताम्बर है और हाथ में करताला है, तुम्बा है। अब नरसी जी कियो रे इता सारा भर दिया और हाल ओ भळे बाकी रेगो काई। ओढ़ो थाणा तूमड़ा ने सरे नहीं काम, कपड़ा तो देकर जाओ सुख स्यों थारे गाँव। कपड़ा देन जाओ, थाने सुखूं गाँव जाओ, कपड़ा देवो पहला के। हाची करी भाई नरसी जी मां बे। के तो थे बाबा जी म्हाने कपड़ा ही दियो, नहीं तो थारो मायरो दियोड़ो पाछो लियो। इतो मायरो दियोड़ो पाछो ले लो के, नहीं तो कपड़ो दे दो के वो। म्हारे कने नहीं भाई पैसो एक लाल, कपड़ा के साटे म्हारी ले जा कड़ताल। अब कपड़ा है नहीं भाई म्हारे कने, वो भरण आलो सांवरियो हो, वो सांवरियो निकल गयो पाछो द्वारका री तरफ, आ कड़ताल ले जा और काई। ताल ने लेकर लई बाई बजाजां गई, कपड़ो ले दीनो छोरी रोवती रही। ताल ने ले जाए और छोरी बाजार में गिवी, बजाजां, बजाज माना बणिया न जाति विया करे, गोत्र एक बजाज। और बा करताल अडाणे रख दी। और अब है जिको वो कपड़ो लार दियो और के छोरी रोवती रही के वो। ताल अडाणे मेल बाई ल्याई कापड़ो, ओ करतार रो खेल नरसी बिना तालां भयो। नरसी ताल बिना बणगो और ओ है जिको कपड़ो दियो हो। ताल थई नाचे ने बजावे नरसी हाथ, तालां बिना नरसी बजावे गावे। ताल बेवणो करग्यो म्हारो द्वारका रो नाथ, ताल बिना रो करगो के द्वारका रो नाथ भगवान। और नरसी जी कहे, वाह भाई भगवान गजब करिया। मायरो भरो तो थारी बेटी रो भरियो, कड़ताल बिना तो मेहता नरसी ने करियो। भगवान पुकार करी के हे प्रभु, मायरो भरियो तो तैं देखो, थाणी बहन रो भरियो, बेटी रो भरियो, मने है जिको कड़ताल बिना कर दियो के। तू तो मन में जाणे लो मैं मायरो भरियो, नरसी री ताल सूं थारो कारज सरियो। एक हाथ रो कापड़ो तू ना देखे गोपाल, कापड़ लारे साटे म्हारी गई कड़ताल। कपड़ा रे हाथे आ म्हारी कड़ताल गई परी। रोजीना बजावतो रिझावतो गोपाल, मेले माई लीनी 1.25 रुपया में ताल। बरसे। अब भगवान है आवाज सुन करके और भगवान ने नरसी जी महाराज को संकेत किया कि नरसी जी, आप मायरो भराणी चाहो और इंद्र देवता ने आज्ञा दीनी, कुबेर भगवान ने आज्ञा दीनी। जद मेहता नरसी ने करुणा करे, इंदर आता ने लागी एक घड़ी। आ बरसे छे कापड़ ने माचे छे के शोक, छीदी छीदी मोरां बरसे, रुपया बरसे रोक। आकाश मंडल मांयनो धीरे धीरे छीदी छीदी मोरां बरसने लागी, जैसे कोई छांटां पड़े ना मोटी मोटी, ज्यों छांटां पड़ने लागी। और धीरे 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 भगवान मोरां बरसने लाग गया है। और अब है जो आकाश मूं अनेक कपड़ा गिर रहा है और मोरां बरस रही है, तरह तरह की ईंटां बरस रही है। और वहां तालां छुड़ाइन लाया भगवान, ताल तो छुड़ाए ने तो नानी बाई ल्याई, अब की कोई जणे तो म्हाने मरदंग ना ले जाई। आकाश मंडल में खूब बरसात हो रही है मोरां की, और आकाश में कपड़ा बरस रिया है, ईंटां बरस रिया है, दौड़ दौड़ नारायणियो है, इकट्ठा कर रियो है मोरां ने, कणाई करनी, कणाई करनी दौड़े है, और रुपया, मोरां, हीरा, पन्ना, तरह तरह वे इकट्ठा कर रिया है। एक एड़ी ईंट आइन पड़ी नारायणिया रा दूसरा टांग रे माथे, बा टांग टूट गई। नारायणियो के, अरे म्हारी टांग दूजोड़ी टूट गई रे, टूट गई रे। दिन रे म्हारा सांवळा बीरा, केवे नानी बाई, दिन दिन म्हारा नरसी बाबल, नानी शीश निवाई। अब शीश झुकायो नानी बाई और नगर अंजार रा लोग, वे सब जणा मिल परान प्रार्थना करी, वाह प्रभु, आपकी माया बड़ी अद्भुत है। म्हां तो आपरी माया में उलझ्योड़ा रिया और अब म्हाने पतो चाल्यो कि परमात्मा री आ लीला अनोखी निराली रही। हे भगवान, हमें तो अब आप कृपा कर भक्ति प्रदान कीजियो और आ माया आपरी है, इण माया रे मांयने म्हां भूलिया फिर रिया हां, प्रभु हमें क्षमा कर दियो। इण तरह है जिको ओ मायरो बरसियो आकाश मंडलों ही और सारा नगर रा लोग है भाई मायरा ने देखता रहेगा। बाई के सुण बाबजी धापियो सब संसार, सारो संसार धापगो के अबे। पड़वा लाग्या टापरा, दाटण लागी अंजार। टापरा पड़ण ढूका के इतनी ईंटां बराई भगवान, इतना रुपया बराया, इतना है मोती बराया, हीरा बराया भगवान आकाश मंडलों, और थान रा थान बराई दिया भगवान। जणा नैनी बाई कियो के अबे टपड़ा पड़ जाए एना, अबे जिको इने जिको रोक दो मायरा ने। तब नरसी जी जोर कहे, सुनियो कृपा निदान, अबे प्रभु मेहा थाम दियो, दुखित सकल मन जान। हगळाणो मन अबे जिको तृप्त वेगो के अब इने मेह ने थाम दो। उण टाइम रे मांयने मेह थमगो, बरसात होती होना रुपया मोराणी, वा बरसात रोक दी। बोले कृष्ण कन्हैया लाल की। कन्हैया लाल जी ने माला पेरावां आराम हूँ। और कन्हैया लाल जी की बड़ी भारी कृपा रही। नरसी जी के मायरा में 56 करोड़ तो मायरा में बे उण टाइम थाली में डाल दिया और अनंत अपार बरसात कर दी। अब नरसी जी महाराज बाई ने कियो, बाई, अब मने है जिको जावण दे, अठे कई और फिरे मोटा पेट री, कई भळे गिरे नहीं हो जिया है। इवां दे बाई, ये मने अबे जूनागढ़ जावण दे। नैनी बाई कियो, बापू जी, आपरी कृपा भई है और म्हारो मान रह गयो है। उरे बाद रे मांयने बड़ो धूमधाम के साथ में ब्याह हुयो और सीखां दीवी गई और नैनी बाई ने फिर वैराग जागो और नैनी बाई फिर बाद रे मांयने नरसी जी के यां जूनागढ़ ही आ जावे, बठे ईज भजन करे, खूब भजन साधना करे। साथे साथे रत्ना बाई है, वा भी भजन करे और सेना कंवरी आ भजन करे। सेना कंवरी केवे नैनी बाई ने। तो सेना कंवरी नैनी बाई जी री एक बेटी और दूसरी बेटी है रत्ना बाई, दोनों भजन करे रे। साथे साथे एक दिन री बात है कि झाड़ू बुहारी करण आली वे आई दो गरीबणियां, वे मांग रही थी कि म्हाने भी कीं देवो, देवो। तो वे नरसी जी का दर्शन कर, नरसी जी रे घरे रह जावे और उठे भी भजन करे वे खूब। तो नरसी जी रा बड़ा भाई बंसीधर, बेणी हाल आंख्यां कोनी खुली। और नरसी जी रा सगा मामा सालगराम, वे भी नरसी जी रे खिलाफ। और नरसी जी रे नगर सेठ, जिणो नाम है सारंगधर, वे भी नरसी जी रे खिलाफ। और नरसी जी रे खिलाफ तरह तरह रो बवंडर रचे और नाना प्रकार री बातां बणावे। सारंगधर गांव रो मुखिया हो, जिको राजा ने जायन भड़कायो के ओ नरसी है जिको लुगायां राखे और तरह तरह नाटक करे के नाचे गावे, तालियां बजावे है, लुगायां साथे तालियां बजावे के। तो आ बात राजा कने गिवी तो राजा साहब कियो, भाई यूं करो, नरसी ने गिरफ्तार कर लो के। तो थोड़ा समय रे बाद रे मांयने नरसी जी ने गिरफ्तार कर परा राजा रे सामने हाजिर कर दिया। और नरसी जी कियो, भगवान की मर्जी है। अब उण टाइम रे मांयने एड़ो षड्यंत्र रचियो कि नरसी जी री जिकी केदार राग ही ना, वा कड़तालां बे है जिको नगर सेठ रे अठे अडाण मेल दी। अब नरसी जी बा राग भी गा नी सके और राजा रे सामने कचेड़ी में ऊभा है। उण टाइम रे मांयने भगवान ने मन ही मन पुकार करे, तब भगवान खुद वे 360 रुपया सेठाणा चुकाउण जावे, चुकाउण जावे तो सेठ जी भी माया रे मांयने आंधा। पर सेठाणी पत्नी मन रे मांयने बार बार विचार करियो, मने नरसी जी रा दर्शन हो जावे एक बार तो मैं न्याल हो जाऊं, म्हारो जीवन सफल हो जा, यूं विचार करे। कुण? सेठाणी पत्नी। अब भगवान सुबह री टाइम